फेंकू। हाँ? रुक बेटा। कति ले आवाज आथे गा? यही हरे का बबा, हमार बबा आय। पाँव परत हँव बबा। खुश रही। हाँ। बहू ल देखत हँव आजकल बहुत मटर मटर करत हे। दबा के रख, हमर आजकल अइसा खानदान म नइ होहे। तैं ओकर पीछे पीछे घूमत हस, वो तोर पीछे पीछे घूमतिस ते। ले अब नइ घूमँव बबा, गऊ। हाँ, दबा के रख तैं ओला। त सुन ना बबा। हाँ। त मोला ना लड़े बर शक्ति दे ना ओकर मेर ले। वो अब्बड़ सिंगल हवय लेकिन दबा देथे मोला। त तैं नइ लड़ सकत रे। तो ओकर ज्यादा चलथे ना। रुक रुक, मैं तो शक्ति देवत हँव। हाँ, तो दे बबा, दे। हाँ, ले। आगे। आगे? हाँ, ले जा बेटा। देखी के बबा, आज वो ना अब्बड़ मोर काम करवा के तब करथे ना, तो बतावत हँव, ठीक हे? अउ पाँव परत हँव बबा। खुश रही बेटा।